अस्य श्री पंचमुख हनुमत् पंजर स्तोत्र महामंत्रस्य ब्रह्मा ऋषिः गायत्री छंदः श्री पंचमुख हनुमान देवता राम बीजं ह्रीं शक्तिः ह्रूं कीलकं श्री पंचमुख हनुमत् पंजर स्तोत्र जपे विनियोगः मूलमंत्रेण षडंगन्यास ध्यान पंचोपचारादीन कृत्वा ओम नमो भगवते पंचवक्त्रांजनेयाय प्लवंगाधिपते स्मरण मात्रेण विद्रावित भूत प्रेत पिशाच ब्रह्म राक्षस दैत्य दानव सिद्ध विद्याधरो पुरो यक्ष सुरगण भव महाभय निवारणाय तत्वज्ञान निष्ठागरिष्ठाय कामरूपधराय ज्ञान प्रदायिने अंजनानंदवर्धनाय महात्मने वायुपुत्राय सर्वकामदाय कारागृह विमोचन दीक्षा दुरंधराय महाबलशालिनी ह्रीं सकलभूतभयदाय आं सर्वाकर्षणाय क्रों साध्या साध्यादि सर्वकार्यकार्य निर्वाहक स्वतंत्राय ऐं सकलवाक्प्रदाय सर्वविद्याविशारदाय सकलबंधनिवर्तकाय क्लीं सकलजगद्वशीकरणगरिष्ठाय सौः हुं प्रतिपक्षजनमनःसंक्षोभकराय मम शात्रवान्योन्य विद्वेषणपौढिमपराय श्रीं नवविद्याधिपतये सर्वसंपत्प्रदाय ग्लौं सकलभूमण्डलाधिपतये भूतप्रदानाग्रगण्याय द्रां चिरञ्जीविने वानरसौर्यभूमाय वषट् सर्वजनमे वशं कुरु औषट् सर्वग्रहानाकर्षय आकर्षय ॐ मम शत्रून् द्वेषय द्वेषय पट् मम शत्रुपक्षजनान् उच्छाटय उच्छाटय ठं ठं शत्रुजनान् स्तंभय स्तंभय खें खें दुष्टजनान् मारय मारय ॐ नमो भगवते भविष्यद्ब्रह्मणे सर्वसंपत्प्रदाय मदभिमतकराय त्वद्भक्तजनान् पोषय पोषय आं तत्त्वज्ञानस्वरूपाय इं अविद्यानिर्वर्तकाय ॐ तत्त्वस्वरूपाय कां रुद्रावताराय महामाया रुं रुं ब्रह्मराक्षसविध्वंसकाय लुं लुं सर्वदुःखविमोचनाय हं आहा परविद्या परविद्या परिहारणाय झुं झुं परविद्या विनाशाय ढं ढं परमन्त्रनिवर्तकाय धं धं परमन्त्राणि छिन्दि छिन्दि सर्वग्रहान् निवारय निवारय वं वं सर्वव्याधीन् विनाशाय विनाशाय शं शं सर्वदुःखान् हन हन लं लं सर्वदारिद्र्यान् विद्रावय विद्रावय शं शं मम शरीरं पोषय पोषय
सं सं सर्वचित्रां त्रोटय त्रोटय सर्वमन्त्रयन्त्रतन्त्रस्वरूपाय सर्वमन्त्राधिरूढाय सर्वोत्तमाय ह्रौं कपिकुलसार्वभौमाय क्षौं नृसिंहरूपाय क्षौं सकललोकसञ्चारगरुडस्वरूपिणे वायुवेगाय ग्लौं ब्रह्माण्डमण्डलक्रान्त सौर्यवराहाय सौं सकलविद्याधिरूढाय हयग्रीवस्वरूपाय सकलविद्याप्रदायकाय कुमारब्रह्मचारिणे रत्नकुण्डलदीप्तगण्डमण्डलाय चञ्चलद्वालसन्नद्ध अम्बमानाय शिखावतंसाय वराहरूपिणे तत्प्रमथनाय ॐ मां ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें ह्रीं क्षें क्षीं ग्लौं सौं वीरहनुमते स्वाहा। इति हनुमत्पञ्जरस्तोत्रं सम्पूर्णम्। अस्य श्रीपञ्चमुखहनुमत्पञ्जरस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः गायत्री छन्दः। श्रीपञ्चमुखहनुमान् देवता ह्रां बीजं ह्रीं शक्तिः ह्रूं कीलकम्। श्रीपञ्चमुखहनुमत्पञ्जरस्तोत्रजपे विनियोगः। मूलमन्त्रेण षडङ्गन्यासध्यान पञ्चोपचारादीन कृत्वा ॐ नमो भगवते पञ्चवक्त्राञ्जनेयाय प्लवङ्गाधिपते स्मरणमात्रेण विद्रावित भूतप्रेतपिशाच ब्रह्म राक्षस दैत्यदानव सिद्धविद्याधरो पुरो यक्ष सुरगणभवमहाभयनिवारणाय तत्त्वज्ञाननिष्ठागरिष्ठाय कामरूपधराय ज्ञानप्रदायिने अञ्जनानन्दवर्धनाय महात्मने वायुपुत्राय सर्वकामदाय कारागृहविमोचन दीक्षादुरन्धराय महाबलशालिने ह्रीं सकलभूतभयदाय आं सर्वाकर्षणाय क्रों साध्यासाध्यादिसर्वकार्यकार्यनिर्वाहकस्वतन्त्राय ऐं सकलवाक्प्रदाय सर्वविद्याविशारदाय सकलबन्धनिवर्तकाय क्लीं सकलजगद्वशीकरणगरिष्ठाय सौः हुं प्रतिपक्षजनमनःसंक्षोभकराय। मम छात्रवान्योन्य विद्वेषणपौढिमपराय श्रीं नवविद्याधिपतये सर्वसम्पत्प्रदाय ग्लौं सकलभूमण्डलाधिपतये भूतप्रदानाग्रगण्याय द्रां चिरञ्जीविने वानरसौर्यभूमाय वषट् सर्वजनमे वशं कुरु औषट् सर्वग्रहानाकर्षय आकर्षय। ॐ मम शत्रून् द्वेषय द्वेषय पट् मम शत्रुपक्षजनान् उच्छाटय उच्छाटय ठं ठं शत्रुजनान् स्तम्भय स्तम्भय खें खें दुष्टजनान् मारय मारय
ओम नमो भगवते भविष्यद्ब्रह्मणे सर्वसंपत्प्रदाय मदभिमतकराय त्वद्भक्तजनान् पोषय पोषय आं तत्त्वज्ञानस्वरूपाय इं अविद्यानिर्वर्तकाय ओं तत्त्वस्वरूपाय कां रुद्रावताराय महामाया रुं रुं ब्रह्मराक्षसविध्वंसकाय लुं लुं सर्वदुःखविमोचनाय हं आहा परविद्या परविद्या परिहारणाय झुं झुं परविद्या विनाशाय धं धं परमन्त्रनिवर्तकाय धं धं परमन्त्राणि छिन्दि छिन्दि सर्वग्रहान् निवारय निवारय वं वं सर्वव्याधीन् विनाशाय विनाशाय शं शं सर्वदुःखान् हन हन लं लं सर्वदारिद्र्यान् विद्रावय विद्रावय शं शं मम शरीरं पोषय पोषय सं सं सर्वचित्रान् त्रोटय त्रोटय सर्वमन्त्रयन्त्रतन्त्रस्वरूपाय सर्वमन्त्राधिरूढाय सर्वोत्तमाय ह्रौं कपिकुलसार्वभौमाय क्षौं नृसिंहरूपाय क्षौं सकललोकसञ्चारगरुडस्वरूपिणे वायुवेगाय ग्लौं ब्रह्माण्डमण्डलक्रान्त सौर्यवराहाय सौं सकलविद्याधिरूढाय हयग्रीवस्वरूपाय सकलविद्याप्रदायकाय कुमारब्रह्मचारिणे रत्नकुण्डलदीप्तगण्डमण्डलाय चञ्चलद्वालसन्नद्ध अम्बमानाय शिखावतंसाय वराहरूपिणे तत्प्रमथनाय ॐ मां ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें ह्रीं क्षें श्रीं ग्लौं सौं वीरहनुमते स्वाहा। इति हनुमत्पञ्जरस्तोत्रं सम्पूर्णम्।